विकसित भारत संकल्प यात्रा के तहत आज दंतेवाड़ा जिला मुख्यालय म संकल्प शिविर के आयोजन करे गिस। ए मौका म केंद्र सरकार के अलग-अलग कल्याणकारी योजना बर स्टॉल लगा के हितग्राही मन ला जानकारी दे गिस। संगे संग जउन हितग्राही मन कतकोन योजना के लाभ ले से वंचित हो गे हें, ओमन के नवा सिरा से पंजीयन कराए गिस। ए मौका म दंतेवाड़ा के स्थानीय विधायक चैतराम अटामी ह बतइन कि केंद्र सरकार के प्रधानमंत्री आवास योजना, उज्ज्वला योजना, किसान सम्मान योजना, अन्नदान योजना के अलग-अलग पोस्टर और जानकारी लोगन मन ला वितरित करे गिस। संगे संग लोगन मन ला ए योजना में शामिल होके एकर लाभ उठाए के अपील घलो करे गिस। आज दंतेवाड़ा जिला में विकसित भारत संकल्प यात्रा के तहत सभी ग्रामीण क्षेत्रों में हो चुका है। आज नगरीय निकायों में ये शिविर लगाया गया है। आज नगर पालिका दंतेवाड़ा में विकसित भारत संकल्प यात्रा का शिविर लगाया गया है और इस शिविर के माध्यम से हमारे भारत सरकार के द्वारा संचालित योजनाओं को लेकर शिविर आयोजन किया जाता है और इस योजना के माध्यम से यहाँ के आम नागरिक यहाँ पर आते हैं। सभी विभाग यहाँ पर पंडाल रखा हुआ है, सीधा यहाँ पर रजिस्ट्री होता है और सीधा पंजीयन के माध्यम से सभी नागरिकों को लाभ दिया जाता है। विधायक ह बताइन कि ए मौका में सहायता राशि, गैस चूल्हा, आवास के प्रमाण पत्र और दूसर दस्तावेज हितग्राही मन ल प्रदान करे गिस। शिविर में अंत में समूह के महिला मन और स्कूली छात्र छात्रा मन सांस्कृतिक गीत संगीत घलो प्रस्तुत करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।